रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, पंहिंजे दोस्तनि में शेयर करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। डूंगर तूं ॾाढो ॾाढा ॾाढा यूं करीं, मूं तन अंदरि तीअं वहीं जीअं वण वढे वाढो। ये करम जो काढो नात पत्थर केर पंध करे। डूंगर ॾुख संदा पिरीं गॾजां त चवां, भनी थियं भोरायूं ॿिया वंगार वरसंदा। चङी कान कया पेर विञाए पिरीअ जो। डूंगर ॾोरा पोइ पहिरीं चवंदसि पिरीअ खे, पिहण पीर पथूं कया तिरियूं छॾियूं तो। रहम न पीअ रूह में कदर मुंहिंजो को। वाको कंदसि वो मूं सां जबल थो जाड़ूं करे। डूंगर ॾुखोइन खे दिलासा ॾिजनि, घणो पुछजे तन खे जन वटां हो त वञनि। तूं कीअं संदा तन पहण पेर ॾुखोई। डूंगर ॾुखोइन खे गल न सिका ॻोढ़ा, हूअ जे पहण पब जा से भॼी थिया भोरा। गूंदर जा घोड़ा वञी जान जुदा कयो। के जे कढिया पार ॾुखी डूंगर पाण में, सणी सां तंवार मरूं पिया मामरी। डूंगर भोई केर सॼण मीखूं डूंगरी, हेड़ा सेण सुधीर कीअं लहंदे के ॿिया। ॿई वेठा रूं ॾुखी डूंगर पाण में, कंहिंखे कीअं चऊं मुंहिंज जो प्रीतणो। तपे कंदे को डूंगर ॾुखोइन खे, तूं जे पहण पब जा त लंघ मुंहिंजा लोह। कंहिंजो कोन्हे ॾोह अमर मूं सी ईअं कयो। ॿड़ी त ॿेला घणा साथी पुछे सुख, ॿुड़ी ते ॿेली घणा साथी पुछे सुख। रफ़ाकत रुञनि में डूंगर कारी ॾुख, आरी जो उहक मूं रहन मां राह थियो। मूंखे छॾम छपरी हथ होताणी हाण, ओॾे मुंध उठनि खे अलाह कारण आण। पोरियो कंदसि पाण अॻियां आरी चन जे। मूंखे छॾम छपरी पोइ रिहायसि पाण, जे भलायूं पाण तन खे रस रसीला राह में। सुती पवन छिरक आयल ॿारो चन जा, वहम वहाटी वोड़े कोहियारी करक। धड़ धोइणियो तंहिं धक छॾे जीअण न थिए। सुती पवन छिरक आयल ॿारो चन जा, पुन्हू जे पेकान जूं रासियूं मंझां रुक। हयम होत करक लोचां लोह न करे। जेही जी तेही तब बान्ही ॿारो चन जी, हुजत होत पुन्हू सी मूं कमीणी केही। असुल आरी जाम जी पली आऊं पेई, हू जा पाई पेर में तंहिं जुती न जेही। विसारे वेही तिन केचन खे कीअं रां। हीअ जी न हुई तब बान्ही ॿारो चन जी, इन संग मुक़ाबिल ससुई संदन थी सही। हिन तां लॼ लही हुन जो हलण हो तॾे।